ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं गणपतये नमः। वरवरद सर्वजनं मे वशमो नय स्वाहा। ॐ ऐं ह्रीं श्रीं श्रीमात्रे नमः। शिवशक्त्यैकरूपिण्ये ॐ नमः शिवाय। ॐ श्रीगुरुभ्यो नमः। मुगलचर्ल वेणुगोपाल दत्तात्रेय स्वामिने नमः। ॐ श्री शरवण भव। ओम सुब्रह्मण्य स्वामिने नमः। ओम श्री दंडायुधपाणिने नमः। ओम श्री दंडायुधपाण्यस्तकं श्री दंडायुधपाण्यस्तकं यः पूर्वं शिवशक्तिनामकगिरिद्वन्द्वे हिडिम्बासुरे नायेणानीते फलिनी स्थलान्तरगते कौमारवेशोज्ज्वलः आविर्भूय घटोद्भवाय मुनये भूयो वरान् प्रादिशत्। श्रीदण्डायुधपाणिरत्तगरुडः पायादपायात्समाम्। श्रीमत्पुष्यरथोत्सवेन्नमधुदुग्धाद्यैः पदार्थोत्तमैः नानादेशसमागतैरगणितैर्यः कावडी सम्भृतैः भक्तौघैरभिचेषेतितो बहुवरांस्तेभ्यो ददात्यादरात्। श्रीदण्डायुधपाणिरत्तकरुणः पायादपायात्सपायत्समाम्। नानादिव्यमुपागता निजमहावेशान्विता सुन्दरीः तासामेत्य निशासु यः सुमशरानन्दानुभूतिच्छलात् गोपीनां यदुनाधवन्निजपरानन्दं तनोति स्फुटं। श्रीदण्डायुधपाणिरत्तकरुणः पायादपायात्समाम्। दुष्टानामिह भूतभाविभवतां दुर्मार्गसञ्चारिणां कष्टाहङ्कृतिजन्यकिल्बिष वशाचिष्टप्रविध्वंसिनां शिक्षार्थं निजपाणिनोद्वहति यो दण्डाभिधानायुधम्। श्रीदण्डायुधपाणिरत्तकरुणः पायादपायात्समाम्। पूर्वं तारकसंज्ञकं दितिसुतं यः शूरपद्मासुरं सिंहास्यं च निहत्य वासवमुखान् देवान् जुगोपाखिलान्। श्रीवल्यासहितश्च निस्तुलयशाः श्रीदेवसेन्यायुतः श्रीदण्डायुधपाणिरत्तकरुणः पायादपायात्समाम्। यश्चाङ्गस्थितरोमकूपनिकरे ब्रह्माण्डकोटिच्छटाः सौदाग्रस्तगवाट्टरन्ध्रविचरत्प्रीरूपमायेव ताः लक्ष्यन्ते यमिदृग्भिरात्मनि तथा भूतस्वविश्वाकृतिः। श्रीदण्डायुधपाणिरत्तकरुणः पायादपायात्समाम्। सद्योजातमुखैश्च पञ्चवदनैः शम्भो सखैकं मुखं पार्वत्या मिलितं विभाति सततं यद्वक्त्रषट्कात्मना तत्तादृक् शिवशक्त्यविभेद विषयव्यक्तुज्ज्वलाङ्गं वहन्। श्रीदण्डायुधपाणिरत्तकरुणः पायादपायात्समम्। सत्यं ज्ञानमनन्तमद्वयमिति कृत्यन्तवाक्योदितं यद्ब्रह्मास्ति तदेव यस्य च विभोर्मूर्ते स्वरूपं विदुः योगीन्द्रा विमलाशया हृदि निजानन्दानुभूत्युन्नताः। श्रीदण्डायुधपाणिरत्तकरुणः पायादपायात्समाम्। इदं
श्री फलिनीदण्डायुधपाण्यष्टकस्तवं पठतामासु सिद्ध्यन्ति निखिलाश्च मनोरथाः इति श्रीदण्डायुधपाण्यष्टकं सम्पूर्णम्। ॐ श्रीसुब्रह्मण्याय नमः। ओम श्री सुब्रह्मण्याय नमः। ओम श्री सुब्रह्मण्याय नमः। ओम शरवण भव। ओम शरवण भव। शरवण भव देवसेन षट्कम्। ओम करतलराजचक्रे स्वरद पराभूतकुन्द सुमगर्व सुरवर निषेविताङ्घ्रे शरवण भव पाहि देवसेनेश। करतलराजच्छक्ते स्वरद पराभूतकुन्द सुमगर्वा सुरवर निषेविताङ्घ्रे शरवण भव पाहि देवसेनेश। कटिदाभदेहकान्ते कटिविलसत्पीतवर्णकौशेय पाटितशूरासुरभो शरवण भव पाहि देवसेनेश। नीलग्रीवतनूद्भव बालदिशे दिनेशानकोटिनिबदेह कालप्रतिभटमोदद शरवण भव पाहि देवसेनेश। पदजितपङ्कज पङ्कज भव पङ्कजनेत्रमुख्य सुरवन्द्य पदवीं प्रापय महतीं शरवण भव पाहि देवसेनेश। तारकदैत्यनिवारक तारापतिगर्वहारि षड्वक्त्र तारक भवाम्बुरासे शरवण भव पाहि देवसेनेश। पर्वतसुता मनोऽम्बुज सद्य सञ्जातवासरे शततलितते सर्वश्रुतिगीतविभो शरवण भव पाहि देवसेनेश। इति शृङ्गेरी जगद्गुरु श्री सच्चिदानन्द शिवाभिनव नृसिंहभारती स्वामिभिः विरचितं श्री शरवण भव देवसेनेश षट्कं सम्पूर्णम्। ॐ शरवण भव। ॐ शरवण भव। ॐ शरवण भव। ॐ शरवण भव। ॐ श्रीवल्ली देवसेना समेत श्री सुब्रह्मण्य स्वामिने नमः। लोकाः समस्ताः सुखिनो भवन्तु। लोकाः समस्ताः सुखिनो भवन्तु। लोकाः समस्ताः सुखिनो भवन्तु। ओम शांति शांति शांतिः। शरवण भव देवसेन षट्कं सम्पूर्णं। स्वस्ति।